बाबूजी, इब तो ब्याह के 5 दिन रह गए, वो भात नोंदण आला सूणसा कर आंदे, दे देंदे किमे भाड़ा भट्टा, किमे सामान भी ले जाणा पड़ेगा, उसके भी रुपये देणे पड़ेंगे। कै किलोमीटर है तेरी सुसराड़? किलोमीटर तो या है, 15-20 किलोमीटर सै। फिर क्यों कटिए काट रहा है, हैं? आध घंटा रास्ता कोनी। फिर 5 दिन न्यूए मान रहा है के? खेत में स्प्रे क्यों ना मार ले जाके नै, हैं? धानां बीमारी आई खड़ी सै, तने चोचले भावैं सैं। चोचले के है जी, ये छोरे के फेरे तो फेरने पड़ेंगे। अर ब्याह शादी में तो आपने बेरा है, एक आध दिन मेरी जगह और किसी ने करके करवा ल्यो स्प्रे, तो ब्याह का काम भी तो देख ल्यो। लखी, तेरा मन चंचल, अर तेरे गोड्डे गैर में, हैं? डाट ले इस मन नै, जो काम सै ना, उस पर ध्यान दे ले। इसमें मन चंचल होण आली कौन सी बात सै जी? बाबूजी, आपने बेरा है, देख, ब्याह में भात भूत नोंदण आली रस्म तो होती रहे। आज तो हम गाम जावां, वार हो जाएगी, जै ये चीरण लाग गी तो मैं। ये भात भूत नोंद कै आई सै, सैड़ सैड़ इन्नै काट ले, वार हो सै। ये भात निंदण जावांगे आज। फिर के हो गया? अर के जरूरत सै भात नोंदण जाण की? खामखा खर्चा लगाओगी बेहूदे पणे में। जी, ब्याह शादी में भात भूत तो नोंद कै आया करें जी। या तो देखो रस्म रीति रिवाज सैं म्हारी, इन्नै हम किस तरह बदल सकां हां? टोटा तेरा नाक का तीड़ रह्या सै, चोचले करे देश ते न्यारे, अर तेरे भाती देख राखे सैं जिसे सै, 44 सिरे नंगड़ होए सैं, काम क्यों ना कर लिया अपना, जागा भात नोतण। जी गरीब सैं, ठाडे हैं, जिसे भी हैं, भाती तो वह आवेंगे ना। फिर 5 दिन बतावै सै, थोड़े रह रहेंगे 5 दिन। मेरी बात सुन, जाके धानां में स्प्रे कर ले, अर 2 दिन रह जाए ना, जिब जाइए खड़्या खड़्या। बाबूजी, 5 दिन घणे रह रहे हैं के? 2 दिन पहले जावांगे, अगले भी अपनी तैयारी करेंगे, सौ बात होया करें। ये फोन के खातर चाल रहे हैं? फोन पर कह दे, कर लेंगे तैयारी। पता नहीं। तैयारी सै वो कोन्या। माणसां नै तो इतना कोनी ज्ञान होंदा, तन्नै तो ज्ञान ना देखे, हैं? बतेरा ज्ञान सै। भात भूत भी गुआऊंगी, अगले नै कहूं भी गी, टेम तो लागेगा बेबे। टेम हो रह्या सै, न्यू कर, इस साग नै काट ले, अर यो झाड़ू पोछा नू का नू पड़्या सै, यो झाड़ू पोछा कर ले। अच्छा बात करूंगी तेरे तै मैं। पतंगे गेर ल्या जा दो हुक्का में। ठीक सै बाबूजी। मेरा घर ना घर का हिसाब तै चला ले। आदमी की जितनी औकात हो ना, जितनी गुदड़ी हो, उतने पैर पसारने चाहिए। इन्हें क्यों समझाओ सो? इनका ना पल्ला पड़े कम में भी। नंगड़ किते के। जा, इन्हें कुर्ता पजामा और दे दे, प्रेस कर दे, इन्हें शहर में जाणा है। इन्हें कुर्ते पजामे दे के खराब करवाओगा के? मैं ही करूंगी प्रेस। और दिना इसने मेरा सूट फूक दिया। यो झाड़ू पोछा भी तक करवा लिए, यहाँ ला रे मकोड़े सारे। यो तो मैं अपने आप करवा लूंगी, पर एक बात का ध्यान रखिए, 1 रुपया भी फालतू नहीं दे देगा। तने बेरा सै, आपां ने 1 भी रुपया फालतू दे दिया ने, उडे उडे हांडेंगे, अपने आप पे तो बाहर हो जाएंगे ये। मन्ने ख्यात सै सारी, मैं लोगां ने समझाऊं हूँ, मन्ने ना समझावे। कह दी तो भी मैं तो बुरी सूं। ल्या, करूँ सूं जाके प्रेस कुर्ते पजामे पे। ले, चालूं, ला दिया यो तो। ओड़े बात कर लूंगा माँ और तै। माँ। हाँ बेटा। आ गई के तू? और आ गई। मैं भी ओड़े आण लाग रहा था, मैं यो बंद कर जाऊं रे, फिर कुत्ते कात्ते बड़ ज्या रे खामखा। हाँ, कई देर लाग गई ओड़े मन्ने। कई देर लाग गई? और? अर न्यू बता माँ तू, इब्बे जाओ के मेरे माम्या के? अरे ना, तेरे मामा के तो इब्बे कोन जांदे। तो किस टाइम जाओगे? इब्बे चल जाओ, पाछे घाम हो जाएगा। 2-3 दिन में जावांगे बेटा। 2-3 दिन में जाओगे? हाँ, इब्बे तो 5 दिन पड़े हैं, 2 दिन पहले भी जावांगे। माँ, एक बात बता, बाबूजी के बोले? बाबूजी तो न्यू बोले भाई, दो एक दिन यो खेत का काम है, फिर बिक जियो। माँ, झूठ ना बोले, मन्ने बेरा सै, बाबूजी ने रुपये ना दिए होंगे। ना बेटा, इसी कोई बात कोनी। इब लगी इन्ने के तो काम करां, ये रुपये देवे हैं, यो ही देवा रुपये, और किस पे लेवांगे? रहण दे माँ, तू मेरे तै बात लुकोवे ना, और मैं तेरा बेटा हूँ। बेटा ने माँ का चेहरा देखी नू बता दिया करे, माँ ने के दुख सै। बेटा, कोई दुख कोनी, इब लग ठीक ठाक चाल रहा था, इब लग इनने सारे काम करवाए, आगे भी ये करवाओगे, तू ये ना बहम करे, ठीक सै? और माँ, न्यू बता, बरात की गाड़ियां की पूछी के बाबूजी पे? वो तो गाड़ी गुड्डी तो बेली रहा बेटा, कर देगा खड़े टाइम, जितनी आपां ने चाहिएगी, उसने भी टेंशन है, क्यों उनके आपां सिर ही पाले हां तो बेरा उसने भी भाई। माँ, एकदम तो कुकर गाड़ी हो जाएंगी। और जिस दिन मेरा ब्याह टेक राख्या ना थामने, उस दिन गाड़ियां का बड्डा सावा है, एकदम तो किते गाड़ी ना मिलेंगी। बेटा, यो ठेकेदार आदमी है, यो कहवै उतनी गाड़ी मंगा दे मिनट में, अपने कह्या तो कोनी आवे, या बात तेरी मानी, ठीक सै, जितना आपां ने चाहिएगा ना उतना यो कर देगा। हैं? तू क्यों भड़क ले रहा है? मैं रही, तेरा बाबू रहा, हैं? तू सोच ना करे, ठीक सै? माँ, सोच तो हो जा है। ले, खामखा की है सोच, हैं? अर मैं ओड़े वार तो ज्यां तो होगी, बुहारी पोछा करया, सब्जी करी, क्यों भाई, काम तो घर के करने ही पड़े हैं। अर तेरा बाबू भी खेत में गया, स्प्रे करके आवैगा। ठीक सै तो माँ, तू कर ले इतना घर का काम, मैं बाबू का हाथ बटा दूं। हाँ, तू खेत में भी जा, एकला पै स्प्रे कोनी हो ना, वहाँ टंकी ठुआनी पड़ेगी। हाँ, माँ। ठीक सै माँ। ठीक है। राम राम बाबूजी। राम राम। बाबूजी। तड़के तड़के कुकर दर्शन दे दिया आज? मन्ने कहूँ था, वो चौधरी का फोन आया है, वो बरात बरूत की पूछे था। फिर मैं तन्ने कहूँ था, आवेंगे मेल मुलाजा के 50-60 आदमी तक, कि मेरे रिश्तेदार हो जाएंगे। है तो तू दिमाग घटिया अर जलील आदमी भाई, हैं? शर्म बेच खाई के तने? के हो गया जी? अरे चार खाटा इतना जगह कोनी, रिश्तेदारां ले जा तू माटाडोर में बिठा के, 50-60 आदमी नहीं हो के? बाबूजी, ब्याह के रोज रोज हो हैं, बरात भी ले जानी पड़ेगी और गाम राम की मेल भी करनी पड़ेगी। क्यों करनी पड़ेगी इतना मेल है? कितना बड़ा लैंडलॉर्ड है भाई साहब, तेरी आंख पे तला आ जाएंगी, कर्जा तार दे, तार दे। बाबूजी, जिसका खा राख्या उसने खुआना तो पड़ेगा। मन्ने भी तो खा राख्या गाम राम का, मैं भी तो लोगां के ब्याह शादियां में जीम खाऊं हूँ। ओ, डट जा तू, तुर्राला, तेरी खाण की औकात है, खाया करके जुल्म हो गया, खा लिया तो। बाबूजी, मेरे एक का तो छोरा है, इस्से के ब्याह में करने सारे रंग चा, फिर हम क्या खातर कमाण लाग रहे? इस्से खातर तो कमाण लाग रहे ना। रहण दे, खाब लेण दे, ना आसमान में उड़े, धरती में पां टेक ले। अरे बाबूजी, वो इब तो दो दिन रह गए ब्याह के, इब तो दे दो रुपये, भात न्यों देवां और वो हलवाई हुलवाई का सामान ले आवांगे। ले जिए, नटदा कोनी, लेकिन हिसाब सर कुण तारेगा इनने? तू तो ले जाएगा, फूक देगा, बन जाएगा, मार के ना एक दिया टोरी। ना बाबूजी, ऐसा काम कोन्या करूं। फिर भी रिश्तेदार आओगे, उनका मैं मुंह मीठा करवाण ताई, अरे ये तो करना ही पड़ेगा, नहीं इतना तो। तेरे तो घणे ऊंचे ख्वाब सै भाई। रिश्तेदारां खातर दो धड़ी लाडू ल्या दूंगा और कोहड़ा की बनवा दिए सब्जी। कोनी करनी मेल में आले। 200 रुपये ले जिए, उन्होंने ये बात है। बाबूजी, 200 रुपया में क्या होगा? कम से कम 1000 रुपये तो दो। 200 रुपया में भात की भेली ए कोन्या आवे। कोई कोन्या तेरा गुर का भूखा, आज सिर बतासे ले जिए, देगा यो भेला। भेली बिना इसका भात को नोत्या जा। ठीक सै बाबूजी, जो भी दो, दे दियो, आज चले जावांगे। काम भी हो गया खेत का सारा, स्प्रा सपरा भी सारा कर दिया। दिन में आ जिए, सरक ले आगे ने। बाबूजी। तड़के पहले मार, सवेरे सवेरे माथा खराब ना कर लगी। ठीक सै। तड़के आ जा सके, मैं काम में कोनी ना, सीत मांगणी है कोनी आ इस टाइम तो। ब्याह तो के करे सै, बड़े बड़े ख्वाब ले रहा है, जणु अंबानी सै, फकीरां ने नचावेगा ब्याह में। इसे का छोरा सै, एक रिंगटा सै नू नी, दे ल्याऊं गेड़ा में, घरां माणस बच जा काम करण ने, शर्म तार के धर रखी सै तड़के पहले। के हो गया इब? इब के बंडा सै वो? अरे वो कंगला है सवेरे सवेरे, बढ़िया भाड़ा दे दे, पैसे दे दे, ब्याह करूंगा छोरा का, हैं? पाइया का रिंगटा सै, ब्याह का है भी ना था इब्बा तो बल्कि। उन्हें नू कह दे, पांच आदमी के रुपये दे दूंगा, अपना जागा ब्याह ले आओ। क्यों अगला का भी इतना खर्चा बैठाओ सो? कह दिए सारी बात। फिर के बोला? कॉफी बना दे। के बोला था? माथा पाड़ गया तड़के तड़के। के बोलना पड़ रहा है, बता। ये कहता कसूता ही बहम हो रहा है ब्याह के। देश में सब तै न्यारा ब्याह यो एक रहेगा। और के किसी का ब्याह होया सै? और के किसी ने छोरे ब्याहे सै? एक यो है ब्याह होगा। वाणा तो इनके घरां सै, हैं, भड़क मारा कर राखी सै। तू भी 200-300 रुपये दे दे, मार दे उसके माथे में। टेम तै पहले पीसे देने का कोई फायदा कोन्या। आज दे दूं, तड़के फेर मांगर। इसतै अच्छा टेम टू टेम देवांगे। टप जाएगा इसका वाणा, कर्जा भी सर ना हुआ, सुसरा इसका नंगड़ का कुण तारेगा पाछे पीसे इसके। या बात तो ठीक है शाणा, जितने रुपये दिखेंगे ने ऊपर ऊपर उनने ने भरते जागा, फिर यो किमे ना बचावे। अरे फोर ज्या सै, माच जाएंगे, हैं? रुपया लागण की जगह 2 रुपये लाऊंगे, ना दिखे जिब आप्पे नवाणा टप जाएगा। ये बात तो सही कहवै है। अरे हम तो इनके भले की ए कहवै हैं, पर आगला तो कोनी मानता। बता तड़के तड़के इसका आण का के तुक बणे था? इसा भला हो था, कॉफी बना ले एक कप। ठीक। ल्याऊं सूं बणा के। वा भी आंती कोन्या, उसका भी बेरा ना के सांप लड़ रहा सै। नू नी आके टाइम सर काम निमटा दूं। वा मीरा माची माची हांडै सै। बहू ना होगी, उसका पां दबवाने के चक्कर में सै। वा महारानी बन गई। बारी ना लगड़ी इसकी तेरी। आ गया बाबू। हाँ, आ गया। काढ़ी तो थी, पत्ते से फेर पड़ ज्या, हाँ, फेर मखा कर दूं एक पासे इन्ने। मैं कहा एक बार काढ़ दी बतेरी। के आड़ा तू के बोल्या फिर बाबूजी? के बोला था? न्यू बोला, ले जी दोपहर पाछे, तड़के ही पहली दिमाग खराब ना करे। और बाबू, बरात आली के रही? स्याणा, कै दिन हो गए बोले, अर जाणा था फिर, बात नहीं उन्होंने तो। मन्ने भी कही थी, मखा जी इब तो दो ही दिन रह गए ब्याह के, ईब तो दे दो। हैं? मेरा तड़के ही पहली दिमाग खराब ना करे। अर भाई, को बरात बरूत आला कोनी। ठीक। बाबू, किसा ब्याह होया, ना कोई मेल, ना कोई बरात, के बात, गरीबां की कोई रंग चा ए कोनी होंदी? भाई, सही कहे तू, गरीबां के कोई रंग चा कोनी होंदे बेटा। क्यों? दूसरे का दिन हो जा, अर जो पैसा आला हो ना, वो न्यू करया करे। गरीब की खुशी किसे ना दिखती भाई। सही कहो बेटा तेरा बाबू, हैं? गरीबी भगवान ने दे राखी, वो उसने भी के कह सकां आपां, हैं? वो तो काट देगा, जड़े कह देगा टुकड़े दूं, वो थोड़ा है। जिसके धोरै 2 रुपये हो ना, हाँ, वो न्यू दिखाया करे। फिर गरीब का तो कोई खुशी का ध्यान दिए कोनी। स्याणा, इतना तो उसने करना चाहिए था, बरात आला रही, फिर देख लाग लुक के तार देंदे पीसे इसके। मैंने कहूँ, जिस तरियां तै हाथ जोड़ूं, जिस तरियां तै वो करे ना, न्यू हो जाण दे। ये छोरे के फेरे तो फिर जाएंगे, कम तै कम यो तो ब्याह जागा। ले, न्यू के स्यान करे, आपां काम कोनी करदे उसका। देख ले, काम करां हाँ, अर फिर भी या बेरा कुण से जन्म का बदला चल रहा है यो। अक मन्ने तो इसा लागा अक जन्म में ना लिया जा अपने ते। सारे जन्मां के बदले इब लेण लाग रहा भगवान। न्यू तो जिंदगी तो डर ए लागण लागे, हे भगवान, म्हाने तो जिंदगी ना दिए, जै या गरीबी देवे तो। ना, इसे नरभाग आदमी कन ये बनाए जिद लिए थे रुपये, तारदा ए कोनी, बता। के बेरा ना। बाबू, कै साल होगे काम करदे ने, इब लग भी रुपये उतरे कोनी है के? भाई, अगला तारदा ए कोनी। बेटा, ब्याज ब्याज में करे जा है। पूछां तो बतांदा भी कोनी ना, तेरे बाबू ने स्याब ना मन्ने ना तन्ने बेटा। किमे फीस फास के दे दिया की, अर ले कर दे पूरे ब्याज में, उनने मूल में खड़ा रखा है। भाई, म्हारा तो कर्मां में लिख दिया, आगे तू किते नौकरी लाग जाएगा ना, जिद देखी जागी भाई। और बेटा, कमा कमा के काले बळद ज्यों काले हाड कर लिए, फिर माणस का ना तो उसका आई। संतरो किन्ने गई? हैं? बेरा नहीं हो, बाहर ना, नुए को थी, मतलब, तेरी बेबे पे ले लेंदे थोड़े बहुत पीसे, फिर दे द्यां उसके। बावली हो रही के, छोरी कन्ने रुपये ना लिए जाया करे। संतरो मन्ने खुद ए कहो थी आज तड़के ने, न्यू बोली मेरा भाई मन्ने दुखी सा लागे है, अर ब्याह में पीस्यां की जरूरत होया करे है, जै ना है ना, तो मैं मंगवा दूं ओड़े छोरियां पे, मैं तो आप नाट गई थी। ठीक करया तू नाटगी तो, छोरी के रुपये लेके ब्याह करांगे ना, अच्छा कोनी लागे, बेरा कोनी स्याणी कद उतरे ना उतरे, छोरा पै इसा बोझ हम कोनी टेक दे। ओ भाई। ठीक सै बाबू, मैं मेरे यार दोस्तां ने भी नाट आऊं। भाई, पूरी बरात में जाऊं। रोटी में खाओ, उड़े खाया, अक आड़े खाओगा, बना राखी थी। अपने खावांगे, उड़े कित खा के आऊं था, तने के बेरा, माँ कई बारी पूछ ले है वा रोटियां की। हाँ, इसे बल्ले किच्छे हैं, गेट के बाहर ते मार दिए धक्के। जा भाई, नाट आ तेरे यार दोस्तां ने बेटा, कोई बात नहीं, हैं? फिर देखांगे कदे। और पीसा आया पाछे तो खुशी तो कदे मना ल्यो भाई, अपना टेम टिपाण लाग रहे हाँ, कुकरे जयू टिप जा तो। के करां, बालक कई शौक होया करे, पर ये गरीबी ने ना बालकां की भी आत्मा मोचती। जाणू तो मैं भी हूँ, फिर करूँ के? चल, घाल ले रोटी। चल, फेर काढूंगी, पत्ते फेर खिंड जा। न्यू कोनी गेरया करते बारी चौक में, इन्हां धर दिया करे। ए माँ, हाय, फेर काढनी तो थी। चौक के बीच में बारी कुण गेरया करे बता? शिक्षा तो सह गेल्या, देखूं। ओ बाबूजी, पूरा। हाँ भाई। कै दिन होए ने ली ने? साल भर तो होगा भाई। साल भर पूरा कोनी होया है। हाँ, एक दो महीना रह रहा होगा। 8 महीने, 15 दिन, 24 घंटे होए ना ल्याई नै। भाई, के बात, सेकंड भी नोट कर लेंदा हुआ, रह रही है। अगाऊ ना चाले, कबाड़ में तुड़वाण की कर दी तन्नै यार। ठीक है, ब्रेक से ब्रेक नहीं लागते इसके, कम से कम जिन्ने चलावे सै, ब्रेक तो ठीक करवा ले। रोड पर कुआ एक्सीडेंट हो गया ना, पलटा कर तार के लेना पड़ेगा। भाई, कल ब्रेक ठीक करवा दिए इसके मन्नै। तेरे कोनी समझ में आवे कि मैं कोनी करवा रख्या, वहाँ कुत्ता मरया पावा ना। भाई, तू तो मोटरसाइकिल पे चढ़ा रहता यार, चलाई नहीं होती मेरे यार। बाहर भीतर कौन लावे इसने? तू तो बाबूजी हीरो बन के ना छोड़ जाए बाहर आगे, हैं? इतनी में चलाने में बेरा पड़ जा, के काम मांग रही है? फिर भाई करा ले अंदर, पे तेरे धोरे रहे, मेरे धोरे थोड़े है। हाँ, बड़ा लैंडलॉर्ड हो गया तू तो, हैं? 2-4 इंच हाइट के फालतू होगी, अपना अपना अमिताभ बच्चन समझण लग गया, तन्नै सारे काम करवा करवा दूंगा मैं। भाई, करवाए तो थे ठीक, लेकिन दोबारा ढीले हो गए होंगे, ये भी करा ल्याऊंगा। अर मैं लेट होंदा भाई, कॉलेज में जाना मन्नै। हाँ, हाँ, चल्या जा, कोनी रोकदा तन्नै। तेरी भाभी धोरै पीसे ले जा, रेहड़ी में करवा दी बिंदर आली में, 10 कट्टे खाद के, पांच बोरी खल की, ठीक है, और दो बोरी चूरे की भी करवा दिए। भाई, वो लखी ला रख्या, उसने ना कह दे। अगाऊ ना चाले, कौन लेगा उसपे फिर हिसाब है? आओ, उन्हें हिसाब किताब करना। 30 की जगह 50 दे के आओगा, जो काम बताया ना, उतना कर ले। ठीक सै भाई। और फिर चार्ज भी ला लिया कर टाइम पे, मन्नै लाई ही चार्ज या। फिर चार्ज ही होगी होगी यार। हाँ, और ये तरह जोगी तो। और तेरी मोटरसाइकिल ले जूं मैं। मोटरसाइकिल तन्नै बेरा नै कोनी दिया करूँ किसे नै भी, कितनी संभाल के राखूं हूँ। भाई, हैं? दे दे फिर, या तो 400 को रास्ता में डूबेगी। साधन भाई न्यारा दुआ रख्या तेरे ती, अपनी न्यारी चला और संभाल राख। एक हाथ का साधन चलाना ठीक होवे है, हैं? तू चला हुआ उन्हें 70-80 पे, वा सारी बात जाई को दिन में। ठीक सै भाई, ले फिर भाभी मेरे पे ले लूंगा। ले जा। बेरा न कद अकल आओगी, पड़ गया ऊँट की ढाल लंबा ही लंबा, अकल का ढोबा नहीं छोरा में। ये आग लाग गई इसमें। खा लो ली, मैं तो कती ये। हाँ जीजी, न्यू कहूं थी, थारा वो कढ़ाइया दे दो, हलवा करांगे। म्हारा कढ़ाइया और थारे चूल्हे पे चढ़ेगा? ना, ना, म्हारा कोना कढ़ाइया। ए, तो काला ही होगा, मांज के दे दूंगी, जो काला नहीं हो तो। अच्छा, ठीक सै तो, नू कर, एक बार वो पोछा मार दे। आए, म्हारा ब्याह का घर है, घणे काम घरां पड़े हैं, अर 2 दिन की तो मन्नै ऊं भी थारे पे छुट्टी ली थी, माँ, म्हारे घर के काम कर। ब्याह काल का ही है ना? हाँ। परसों तो है ना, तू भी आ जाइए और गेल तेरी बींदनी ने भी ले आइए। मेरे तो नहीं होता इब यो घर का काम, कती काल पा ली मैं। जीजी, के कहण लाग रही है? बीनणी ने, नई बहू ने थोड़ी ल्याऊंगी, वा तो 5-7 महीने नु है, घर तै कोन काढ्या करें, सब कहे हो है ये रीति रिवाज तो। मजदूर मजदूरी नहीं करेगा तो और के करेगा? मजदूरां का ब्याही आवेगी वा। ये तो ब्याही तो आओगी माँ, अमित रहा, मैं रही, वो रहा, हैं? काम जितना है उतना हम करण लाग रहे हाँ। वा नहीं थी जद भी तो चाल रहा था काम। अच्छा, जबान लड़ावे सै तो तू मेरे धोरै। जबान। हैं? लग गई इस बात ने, भूल गई तू। अब थारा घर म्हारे घर तै चाल रहा है। जो ये टूक खाओ सो ने, ये म्हारे घर तै जा सै। हाय, टूक खावां हाँ तो कमावां भी तो हाँ। 200 का काम करां ना, जद जाके किते 20 रुपये दो। तू जबान ना लड़ावे, नू कर, पहले वो पोछा मार। ए, मेरी ननद बाट देखे, बोली भाभी तौले आइए। ए, फिर चली जाइए, मैं के करे नाटूं सूं, पोछा मार के चली जा। अरे, कढ़ाई है ना, छात पर धरया सै, एक बेहूसा करके गेर रख्या सै हमने, वो ले जाइए, और तू ये राख लिए उसने, आड़ै ना लेके आइए उल्टा। ले, हाँ, मार सारे पोछा। और सुथरा सुथरा मारिए, देख कूण मत भी लिए। अच्छी तरियां पेड़ पौधा है, पाछे भी अच्छी सुथरी तरियां मारिए, देख वा काई काई सी जम रही सै। ठीक सै, मैं मार दूंगी, तू वो लिया इतने। के लिया हूँ? कढ़ाइया। नहीं लेके आना सै वो। ए, मैं ठीक सै। ले आऊंगी, बेबे। हाँ, देखी लगी ना सुथरी, कितने दिन हो गए तन्नै काम पै आई ने। ले, कल ले कोनी करया, रोज ए तो करूँ हूँ। कर ले साइड साइड। ठीक है, यू तो मैं इब नमेड़ दूंगी। अर ले जाइए वो कढ़ाई यार, उल्टा ना मत दे के जाइए, पहला बता दी है तेरे तै, कदे ल्यावे बेहू ना म्हारे घर उल्टा। ए, बेरा नहीं इसका तो इसने के कर दिया, करना आंदा नहीं, धरना आंदा इसने। इसके बेरा नी के आग लागी। हाय! तानिया देख, इसके बेरा नी के हो गया। देखणा के सै, तोड़ गया तो नहीं हो? हाय, टूट गया खड़ तो, मन्ने तो धक्का भी कोनी करया इसके गेला। तन्ने बेरा भी सै यो कितना महंगा आवे सै? बेरा सै, कदे सपने में भी रुपये कोन देख राखे तन्ने इतने। ये उजाड़े करण आई होगी तू आड़े, है ना? जब नू बता, तन्ने इस ते पोचा कदे लगाया नी, तन्ने आंदा नी पोचा लगाणा, तो बाल्टी में पाणी घाल सके थी ना। तेरे ते कही किसने थी तू इससे तो पोचा मार? सही कहे है जीजी तू भी, जिस चीज की जाणकारी ना हो ना, उसका हाथ नी लाणा चाहिए अर छेड़नी चाहिए। हैं, मैं तो उस बाल्टी में पाणी घाल कर उस कपड़े गेले पोचा लगाया करती, पर तन्ने कह दिया इसके गेले लगाण की। अरे यो टूट गया गलती ते। मन्ने जबरदस्ती तो कही कोनी तन्ने, अक तू जबरदस्ती ते इस ते पोचा लगा। जबरदस्ती तो कोनी, फेर नू कहूँ तानिया, टूट गया तो वो फेविकोल सी आवे ना, उस ते जुड़ जाएगा बेबे यो। तू नू कर, घणा ज्ञान ना देवे मन्ने। ऊपर जाके ना वो कढ़ाई लेके ना अपणे घरां गूंच ले जा। और इसका हिसाब तो मैं अपने आप ले लूंगी, कोई जरूरत ना है मेरे ते कहण की। फेर यो अद्धा में रह गया, यो तो लगा दूंगी मैं। बाल्टी में पोचा घाल लिया, साइड दे सी ने मार ली। ठीक है। इससे तो मेरा काम चल रहा था और इससे ना फोड़ के बैठ गई। जाई रोई की आप तो नंगड़ सै, मन्ने भी नंगड़ बणावेगी अपणे गेल्या या। वो कपड़ा हकड़ गेर दिया तानिया, बाल्टी के धोरे ही रहा करे। वो ठूठी पै टंग रहा, जा ले ले। ठीक है। न्यू बता, तन्ने कितने के रुपये दे दिए उनते? किस्त दे दिए। वा तो कढ़ाई चढ़ाण की बात कर रही थी, हलवा बणाऊंगी, हलवा के मुंह से अच्छी बन जैसे। कौन कर रही थी? के बाकड़ा था तू? मीरा आ रही थी, कढ़ाई मांगण आई थी। अरे फिर दे दे, के बिगड़ा था कढ़ाई का? न्यू बता, तन्ने कितने के रुपये दिए उनते, साची साची बताइए। मेरा दिमाग में खराबी हो रही सै के, हैं? 2-4 हजार रुपये तो देणे पड़्या करें। 2-4 हजार रुपये? अरे देख, उनका गाड़ी का भाड़ा भी दिया है, लत्ता जुत्ती भी ल्याए हम, और पैंट बुशर्ट मन्ने ल्या दी थी छोरा की, ना देवांगे ना, लोग नू कहेंगे, इनका काम करे हैं, किम्मे कोन देंदे, समझ्या कर। हाँ, समझ्या कर, मन्ने तो नू लागे है, तन्ने फालतू रुपये दिए हैं, और मेरे आगे थोड़े बतावे सै तू। बोली बात आप हम नहीं करया करें, समझ्या कर बात ने। कितने पीसे दे थे उनते, आज ते दिए हैं, उनके बाप दादा मर गए काम करते करते अपने। वो तो बात ठीक सै, जितना ये काम करे सै ना अपना, उतने में तो ब्याज भी ना उतरे। तन्ने इन बातां से कोई मतलब कोनी, ठीक है? बात तो बता दे फिर के सै, मन्ने भी कदे जवाब देना पड़ जाए तो दे तो दूंगी। इनकी सात पीढ़ी भी कोन चुसका अपणे स्यामी, इसा करड़ा जब्ता कर रख्या इनका। ये चुसका ही कड़े थे, पर माड़े मोटे पीसे देणे ही पड़्या करें। तो इसा के जाब्ता कर रख्या सै, मन्ने भी तो बेरा पाटे, बता दे ने। रहण दे, रहण दे, तू ना पड़े इन चक्करां में। टेम आओगा ने, जिब बता दूंगा तन्ने। देख, या फोन में खबर देख, के खबर आ रही है। पाछली जेब में है ना, कदे पर्स नहीं रखना चाहिए आदमी ने। और अपनो हिमांशु है ना, ठावा फ्रिज पर तो बटुआ ने गेलड़ी गोज में घाल लगा। रीढ़ की हड्डी में दिक्कत बनने लगी। डॉक्टर ने शोध करया है विदेश में ते। ठीक है। हाँ, सही कहे है। ध्यान रख्या कर तू उसका। ध्यान के रखे, कोई बात भी तो ना मानता वो। एक तो उन्हें बख्तर ठाण की आदत गेर दे। ठीक, सारा देश के बालक ने भर्ती की तैयारी करें, कुकर पाड़ेगा फिजिकल, 10 बजे सुत्या उठे है। बताऊं, वो रात ने ही पढ़े जा है, कई कई बार तो मन्ने 2-2 बजे भी देख्या है, जा मारे ठाण का जी ना करता उसने। अरे, इतनी पढ़ाई भी कोनी काम आवे, नौकरी जिब ए मिलेगी, रेस रेस पाड़ेगा। या बात भी सही कहे है। अगले तो पहला फिजिकल पढ़वाएंगे, जब तो नौकरी देवेंगे। और यो सपने देख रहा है कि मैं फौजी लागूंगा, फौजी के नुए लाग जाएगा। कड़ा फौजी लाग गया था, घाम लाग गया उठे है। Our new कहूं थी, वो पोचा नया ल्याणा पड़ेगा। अरे, इब तो 5-7 दिन पहले ले आया था मैं। ले आया तो था, वा मीरा आई थी ना, उससे कह दी मैंने, मखा पोचा मार दे, मखा आई हुई तो तू, वा उन्हें तोड़गी। Our new Fevicol ल्या के ना, फेविक्विक ला के चिपका दिया, वो के चिपका थोड़ी रहा, वो तो भीतर से टूट गया। अरे तो तू भी असली बेहूदी लुगाई सै, कम से कम नू तो देख लेंदी, उन्हें किसे पोचे मारने आवे नए जमाने के, हैं? बाल्टी में ताला घाल के पानी क्यों दिया बता? मन्ने तो उसके पोचा बड़े छोड़ दिया था, मन्ने तो पोचा मारने की कही थी। मैं नू कहूँ, तू तेरा सब तै ज्यादा नुकसान का घर है तू घर में, ठीक है? पाछे सी जाली तुड़वाई दी फ्रिज की, हैं? हैं? के मतलब होया यो? तो मन्ने उसने नू ना कही, तू इससे पोचा मार। मैं तो भीतर चली गई थी, मैं तो बड़बड़ाती देखी, मैं तो जब आई भीतर तै लिकड़ के, जब देखा ना, इतना तो तोड़े बैठी उसने। इतना नुकसान अच्छा कोनी हो घर में, जग से जग तोड़ दिया तने। सुबह सुबह ठीक शेक पी लिया करा थे, बता, उड़े मिक्सी का जग इतनी उछल किसने करी तेरे ती, हैं? नू तो देख ले, रवाड़ रसोई में बिल्ली आवे, पटक दे ही हो गया, 1200 रुपया तो घाट कोनी आवे। और वो पोचा? अच्छा होगा, इससे तो काम ले ले, मैं ला ल्याऊं और नया। हाय, मेरे ते ना बैठ के पोचा मारा जाए, तो टूट गया। तू क्यों मारो, उससे पे मरवाओ ना अगली पे, उसने तू बुआ बनाओगी कहीं पे। ये परसों आने की कही है मैंने उससे, देखो आवेगी अक ना आवेगा। आ जाएगी। करड़ा काम हो गया, वा काकी बुलावे थी, मैं एक बार जा के आऊं सूं, किमे काम तो कोन्या। जा आ, किमे काम कोनी, मतलब लेटू सूं, सुत्या ना जगाइए मन्ने। हो हो, ठीक से कुंभकर्ण। होनी का रत सा टोटा का झोली देके बुलाओगी, टोटा लुगाई। सारी घुमान खिंडी। माए। ओ। कुंडी कित है मिर्च रगड़ू रे? आए, कुंडी तो बेटी यारी। अच्छा, फिर उरे क्यां तै राखी है? रोटी बना ली? हाँ, रोटी तो बना आई माँ। ठीक करया, मैं या कुंडी खातर आई थी, फिर ये ईंट सी खिंड रही थी, मैं कहा जचा दूं, मैं कहा मैं धोऊंगी, मैं मिर्च कूट लूंगी, तू रोटी पोवे। वा तो कोई बात कोनी माँ, फिर मैं आप जचा दूं इन्ने। क्यों छेड़ा छेड़न लाग रहे हो? मन्ने टेम सा लगेगा ना सारा काम कर कुर के, मैं आप देख लूंगी, सारा घर के सफाई कर दूंगी, चिंता ना करे तैं। कि मेरी बेटी, इसका तो सीमेंट लांगे ना जद डटेगी, या न्यू कोन डटे। और सीमेंट फिर तेरे ससुरे मंगवाऊंगी, चाहे मीत पे मंगवाऊंगी, फिर ला दिए। डंगर डूंगर बड़ गए थे के माँ, कसूता भुंडा हाल हो रहा। डांगर के ये नो हम तो बिक जा खेत में। पाछे तो यो गेट तो सही कोनी बेटी, तने बेरा है। हैं, डांगर भी बड़ जा है और टाबर टूबर खेलना पड़ोसियां के, वो पाड़ दे। हाँ, नो तो नाटू हाथ कोनी मैं किसे ने। टाबर तो डोलिया पर चढ़े रहे हैं। मैं तो नाट दिए कोनी, मैं सही है। एक बात कहूँ थी बेटी तने। हाँ माँ। देख, हम गरीब हाँ, हैं? किसी बावली बात करे माँ। अर भाई देख, जिसे भी हाँ तेरा आगे हाँ, कदे औरां की बहुआं की ढाल, यो चाहिए मने, वो चाहिए। देख बेटी, ना तो छोरे ने परेशान करिए, ना मने। डर लागे है आजकल आलियां ते, जद इनके ये डिमांड होण लाग जा ना, मने वो ल्या दे मने। बस माँ, मेरे ते ना समझाओ, मैं घणी समझदार हूँ। अर थम ना मेरी तरफ तै कोई भी चिंता ना करो। थमने बेरा है, मैं भी एक गरीब घर तै हूँ। मेरे बाबू ने भी मजदूरी करके पाले पड़ोसे हाँ, तो मैं सारी बातां ने समझूँ माँ, तू चिंता ना करे। बस बेटी, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी। बाकी दुखी राख के तो हम भी राजी कोनी, फिर गरीबी है, बेरा नी के करवा दे। माँ, टोटा नफा तो आनी जानी चीज है। नु कहा करे, जिस घर में प्यार प्रेम हो ना, वो ही सब तै बड़ी बात होवे है। बस अपने घर में किसी चीज की कमी कोनी, बस लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए। बस बेटी, न्यू ए है, धन दौलत तो म्हारे कोनी। पहली अमित है, मैं अर उसका बाबू रहे कुछ है, उनका काम करया, खेत में करया, मन्ने घरां बुहारी पोचे करे, उनका डांगरां का करया। बेटी, दो टेम की रोटी बस खुश तै मिल जा करदी, हाँ, मैं उसे में खुश रहा। वाही बात मैं तन्ने कहना चाहूँ बेटी। माँ, थमे सारा दिन लागे रहो उनके खेतां में, इतना काम करो, बस दो रोटी, के कहण लाग रहे हो? तो बेटी, दो रोटी के थोड़ी हैं आज के जमाने में रोटी। और बेटी, और कोई रुजगार तो कोनी है ना, अपने खेत है, ना को घर का साधन है। भाई, काम तो उन्हीं का करके रोटी खावा हाँ। अर बेटी, ब्याह तो पहली उनने कहा था, आज मैं तन्ने उनके ले चालूंगी, थोड़ा बहुत एकली पे बनदा कोनी, काम करवा दिया करिए। कोई बात कोनी माँ, घर का काम तो बने गया, मैं उड़े चाल पड़ूंगी, मैं करवा दूंगी काम। हाँ बेटी, न्यू है, घणा मैं कर लूंगी, थोड़ा बहुत तन्ने सिखा दूंगी, कदे एकली ने भी जाना पड़ जा तो दिक्कत कोनी आओगी आके। ठीक से माँ, फिर आ जाएगा, घर का बेरा पट जाएगा। हाँ। खेत खात दिखा लियो। हाँ। उनका गेला भी चली जाया करूंगी, खेत का भी करवा दिया करूंगी। ना, वा कहे भी थी, एक तो न्यू भाई म्हारे क्यों ले आई, वा कहे थी, न्यू कहती, ब्याह होया पाछे तेरे छोरे की बहू ने भी ले आई, मखा लिया करांगे। चिंता ना कर माँ। और चल, रोटी बना ले, बना ल्यूंगी, ले मिर्च रगड़। वा तो बना ली माँ। हाँ। मैंने को थी वा आई थी, पड़ोस में शीला है कोई? हाँ। मन्ने तो बेरा कोनी, दो बार आ ली वा। वा के कहो थी? के बेरा माँ, नु कहो थी, ए, चाची लागे के ताई लागे, मन्ने तो बेरा ए कोनी। ब्याह में उनकी खाट ल्या राखी थी और वा देख ए कोनी आई, दे वा खड़ी उनकी खाट सै। अच्छा, उन्हें की, हाँ। देखा तो थी, नु बोली ले जाऊं के, मैं बोली मेरी माँ आ जाए, फिर बात कर लियो। एक दो सामान और आ रहा था, तन्ने बेरा है बेटी, ब्याह में न्यू ले दे के पड़ोस में ते काम चलाया था। सही है माँ। अपने घर का है तो कोनी कुछ बेटी। हाँ। वो बड़ाई मार दियो, बड़ाई मार दियो, कल तन्ने घर में दिखेगा, जणु माँ बड़ी बड़ी बात करे है, कुछ भी कोनी, है नी? ना, ना, हाँ, ऐसी कोई बात कोनी बेटी। इतनी भी, जो कुछ है तेरे स्यामी है, हैं? सही है माँ। ले फिर मैं पूछ आऊं, चाहे वा खाट दे आऊं उनकी। खाट फिर मैं भी ले चलूंगी तेरे। ना, तू मिर्च रगड़ ले। न्यू कोनी, सारा घंटा ओड़ तै आपां काम करण चालांगे। अच्छा, ठीक है? ठीक। मैं खाट दे आऊं उनकी। ठीक है माँ। सुनोगे? खड़े हो ले, सुते रहोगे के? माँ कित गई? माँ तो उरे ही है। के बात, माँ काम पे कोन गई आज? माँ मन्ने लेके जावेगी आज काम पे। एक बार ने वे खाट खुट ल्या राखी थी किसे की पड़ोसियां की, ताई शीला और की, वे देण गई है। अच्छा। तो मैं न्यू कहूं थी, माँ एकली दुखी होई रहवै, घर का काम तो करवा दिया करो थोड़ा बहुत। घर का काम तो कड़े करवाण नै टेम है, मैं आप बाबू गेला थोड़ा खेतां में जाया करूँ। फिर आज तो कोनी गए ना, वे ड्राम ड्रूम पड़े, पैड़ी पाड़ी पड़ी, वे दे आओ। बस ये पैड़ी पाड़ी रही है और तो सारा सामान पहुंचा दिया। जिद्दे थोड़ी थकावट सी हो रही थी और वहाँ आँख लाग जाएंगी तो थोड़ा शरीर हल्का हो जाएगा, और तो क्या था। अच्छा, मैं न्यू कहूं थी, रोटी राटी खा ली, रोटी बना दी, ठीक है? रोटी बना दी? हाँ। तावली बना दी रोटी तो। के बात है, फिर ओड़े जावांगे, ओड़े का काम कोनी हो जाएगा? फिर के बेरा ओड़े कितना टाइम लाग जाए, के बेरा सांझ नै आके बड़ां हमें। माँ न्यू कहवै थी तन्ने सारा हेर फेर सिखा दूंगी, उनका घर दिखा ल्याऊंगी, काम किस तरह करया करै बता दूंगी, तो फिर मन्ने भी आदत पड़ जाएगी आराम आराम तै। वो भी माँ के पैरां में दिक्कत रहवै है, तो फिर मैं करया करूंगी ना काम, माँ घर का कर लिया करेगी, घर नै आराम कर लेगी। बावली, इब्बे तेरा उनका काम करणा ठीक कोनी। खामखा लोग न्यू कहेंगे, देख नई नई आई है अर आंदे काम ला दी। स्याणी, तू तो बस घर आला डबाल लिए, वो ही बहुत है। अपणे घर नै काम के है स्याणा, आप तो इब ती खड़े भी कोनी होए हो अर मन्ने सारा काम कर लिया, 10 भी कोनी बजे हैं इब तै पहले। सारा दिन मैं ठाली नै बैठी रहूंगी? तो ठीक सै, माँ का हाथ भी बटा आऊंगी अर इस बहाने मन्ने काम पा जाएगा अर माँ नै थोड़ा बहुत आराम मिल जाएगा। स्याणी, माँ नै आराम जिद मिलेगा। माँ तो उड़ै काम करके आवैगी अर तू आके माँ की सेवा करेगी। तो मैं सेवा भी कर दूंगी, मैं सेवा करण नै थोड़ी ना नाटूं हूँ आपने। किसी बावली बात करण लाग रहे हो आप, समझते कोनी। समझदी। मेरा जी कोनी करदा माँ ती एकली भेजण नै बाहर। समझदी तू कोनी बे, तू नई नई आई है अर तन्ने बे समझ कोनी। न्यूए बोलण लाग रही है, भावना बैक की तू। इसी कोई बात कोनी, मैं म्हारे घरां भी तो काम करया करती। न्यू थोड़ी ना है कि भाई मैं उड़ै ऐशो आराम तै रही हूँ कि किमे काम कोन करे उड़ै, मन्ने इबे आड़ै एकदम काम करण नै लागूंगी तो दिक्कत आली बात हो जाएगी, ऐसा कुछ कोनी। उड़ै भी नॉर्मली काम करया करती तो उरै भी करूंगी, बस बात सिंपल सी है। ठीक सै यार, तू तो माने ना, बाकी चल जाइए माँ गेले। अर मैं न्यू कहूँ, स्याणी, बस तू नै, तेरे हाथ जोड़ूं, मेरे माँ बाबू नै कदी दुख ना पाण दिए। इस गरीबी नै घणे दुखी कर राखे हैं। अर किमे उन बाबूजियां नै, म्हारे तो बेरा ना भगवान नै के किस्मत में कांडे लिख राखे हैं। किस्मत नै ना कोसो आप, अर हाथ क्यों जोड़न लाग रहे हो मेरे आगे? ये मेरे भी तो माँ बाबू हैं। थम चिंता ना करो, मैं बहुत ध्यान रखूंगी इनका, जितना मेरे पे हो सकेगा ना, उतना करूंगी मैं। बस यही बात कहूँ, इनकी आंखां में आंसू ना आण दिए। ओहो, बार बार मैं क्यों समझाण लाग रहे हो? मैं घणी समझदार सूं। समझदार तो सै तू, लेकिन टेम का कोई बेरा कोनी हुंदा। आजकल की बहुआं नै देखां हां ना, उनकी नै सासुआं गेल कदे भी नहीं बणदी। हर टेम उनके घरां में जूत बाजदा दिखे है, आपस में चुटली पकड़ी राखे हैं। मैं नहीं चाहंदा यो काम म्हारे घर में भी होवे। देख, एक बात कहूँ तेरे तै, अमीरां की तरियां तेरे शौक तो पुगा नहीं सकदा, लेकिन जिसा भी टूट्या फूट्या म्हारा घर है ना, बस तन्ने दुख कोन पाण दूं। बस दुख कोन पाण दोगे ना, मेरी खातर तो बहुत है यो ही। अर रही माँ बाबू की बात, तो थम इतनी भी चिंता ना करो, बेफिक्र होके अपने काम पर ध्यान दो। मैं सारा काम अपने आप कर लिया करूंगी और माँ ते थोड़ी सी भी चिंता कोनी आण दूं, ठीक है? बस। क्यों गई भी इतनी टेंशन क्यों ले रहे हो? मन्ने कह दी जद, मैं औरां की बहुआं की तरियां लड़ाई कोनी करूँ, ना झगड़ा करूँ। मेरे माँ बाप ने इसे संस्कार कोन दे राखे मेरे ती। अच्छे संस्कारां में पली बढ़ी हूँ मैं। इब मैं आपने किस तरह यकीन दिलाऊं, न्यू बताओ। स्याणी, मन्ने बेरा तू के कहण लाग रही कि मैं टेंशन ना ल्यूं। मेरे भीतरले पूछ, इनने कुकर पाल्या हूँ, लोगां का काम कर करके खुद भूखे सो जाया करदे रहे, मन्ने भूखा नहीं मरण दिया। मैं पढ़ाया, लिखाया और आज इस काबिल बनाया, हैं? तो इनका एहसान कुकर भूल जाऊं? लेकिन मैं भी आज देखूं हूं ना मेरे माँ बाबू ने लोगां का काम करदे, मेरा भीतरला घणा बणे है। तो आप पढ़ लिख रहे हो, तो फिर खेतां में काम करना जरूरी थोड़े ना। आप कोई जॉब देख लो ना, सरकारी ना तो कोई प्राइवेट देख लो। मजबूरी है मेरी भी। इसी के मजबूरी होगी? ये मेरा दादा, पड़दादा, सारे इनका काम करण लाग रहे, तो हमने भी करणा पड़ेगा। तो या कोई बंदिश थोड़ी ना है, आप फ्रीडम है, आप अपने हिसाब तै काम कर सकां हां। ठीक है भाई, माँ बापू ने जिंदगी काट दी उनका काम कर करके, दादे पड़दाद्या ने, फिर इसका मतलब यो थोड़ी ना कि आप उनका काम करांगे, मजबूरी ही होगी फिर या तो। सैनी, मजबूरी ए समझ ले, अर यो तो करणा ही पड़ेगा। अर मैं तो न्यू कहूँ, इस बात पर ज्यादा ध्यान ना देवे तो ठीक रहेगा तू। ठीक सै। ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, मैं म्हारे घरां भी तो स्कूल में पढ़ाया करती, मैं फिर आप न्यू कहोगे माँ की सेवा करण खातर तो नौकर है, माँ का काम में हाथ बटवाण खातर तो मैं स्कूल में पढ़ाण लाग जाऊं रे। स्कूल में रहण दे, खामखा लोग और किमे न किमे बात बना। क्यों कमा के खावांगे? लोग बोरे थोड़े ना गेर के जावें हैं अपना घर ने। लोगां के बारे में क्यों सोचो हो आप? अपनी जिंदगी है, अपना घर बार है, आपां ने कमा के खाणा है, अपने बारे में सोचो ना। एक काम कर लिए तू, वो ट्यूशन आला काम शुरू कर दिए। अर आड़े घणे आदमी हैं जो कही जा है कि कोई ट्यूशन आला सै के कोनी, सै के कोनी, तो बालकां ने आड़े पढ़ा लिया करिए। ठीक सै स्याणा, मैं आज देख आऊँ किस तरह के काम है उड़े, फिर मैं उड़े करया करूंगी सवेरे सांझ का, और फिर दोपहर में बालकां ने पढ़ा दिया करूंगी 3-4 बजे सी, ठीक है ना? तो फिर 6 बजे बाद में ट्यूशन लगाणा पड़ेगा। इस हिसाब तो देख गया मैंने, घर का काम भी तो हो जाएगा। 4 तै 6 आला कर लिए, सही टेम रहेगा ना। तो बालक भी बेचारे छोटे छोटे होवे हैं, और आजकल तने बेरा है कि के चाल रहा है, किसी का 1 मिनट का भी भरोसा कोनी। खबर भी। तानिया, तानिया ए। आ जाएगी माँ इतने, बैठ जाओ ना। तानिया। बैठ जा ना माँ इतने। ना ठीक, इनकी खाट पर ना बैठा, खड़ी हो ले। ए, खड़ी हुई? तेरी के औकात है म्हारी खाट पर बैठण की? शर्म कोनी आवे तेरे? अर बूढ़ी तो और ढोंड हो रही, तो इसने समझा नहीं सकती? जीजी, मैंने कहा था इतनी हाण में बैठ, कोई नहीं गलती। जीजी, के बात होगी? खाट पे बैठ के मैं गलती कर दी के मैंने? गलती कोनी, यो गलता सै। अर गलती करके फेर गलती करण लाग रही सै। अर बेबे किसने कह सै तू? तेरी सासू रांड ने बूझ के देख, थारी दो बखत की रोटी म्हारे घर तै चाले सै। बूढ़ी, बोलती क्यों ना? ए तानिया, तो गलती होगी, क्यों सुनाण लाग रही है? तो फिर अच्छा। माँ, पूछ तो ल्यो कि नहीं, मैं के कहूँ? मालकिन सूं मैं थारी, मालकिन कह्या करो मने, ठीक सै? अर थाम आड़े के नौकर सो, नौकरां की तरियां रहियो, खाटां पे सोफा पे बैठण की जरूरत नहीं सै। आगी बात ध्यान में? बूढ़ी, बताते क्यों कोनी? तानिया, इसने बेरा कोन था जीजी, ये मैं सारे समझा दूंगी, आड़े के कायन कायदे, किस तरह बैठना है, कड़े के करना है। बेबे, तू जीजी किसने कह? आई कह्या ए करदी तानिया, आज तै पाछले मैं तो मालकिन कह दूंगी। हाँ, न्यू सुथरी लागेगी। एक बात बता, दो रोटी थारी घर की किस वजह तै चल रही सै? कौन देवे है? ए आड़े तै चाल रही है। दो रोटी तो माँ वो ऊपर आला देवे, भगवान देवे अपना ते। अर थारे खातर वो भगवान हम सां? ना जी, इंसान भगवान किस तरह हो सके है? भगवान तो भगवान है। ना बेटी, जो इंसान का बखत पे काम आ जाए ना, वो ही भगवान होया करे है। अर अपने खातर तो ये ही भगवान है। कोई नहीं जी, गलती होगी, मैं समझा दूंगी इसने। अरे बेटी, बड़े छोट्यां के थप्पड़ मार ही दिया करे हैं, तो दिल पर ना लीजिए, कोई बात कोनी। इब न्यू कर, बैठक में झाड़ू काढ दे और गेटां पै तै, और झाड़ू काढते ही तुरंत साथ बना बताओगी, लत्ते भी धोणे सै। और बूढ़ी, तू इतने पोछा मार ले सारे के, और वे कासण भी मांजणे हैं, और पाछे फिर लत्ता या प्रेस करनी, प्रेस करनी आती होगी ना? ठीक सै, लाग जाओ काम पे। कोई नहीं जी, सारे काम एक कर देंगे हम। और बूझ लियो मेरे तै बीच बीच में, और भी काम बता दूंगी मैं, पर काम फटाफट न्यू होना चाहिए। चलो, ये भी खड़े गए हूँ। बण्या करता, उसते भी तावला बनेगा। अल्लाह इसमें लासी घाल दी। ठीक सै, धर दे इसने अड़े। चल जा। मैं पोछा ले। तो मैं लाऊंगी काम सिर तो। झाड़ू कित कित काढणी है मालकिन? सारे में तै भीतर तै काढ ले जा, बैठक में भी काढणी है आगे, और फिर गेटां पे भी, और दरवाजे आगे तै काढ के फिर सारी गली ने सुथरी तरियां बुहार दिए। ठीक सै? ऊपर का भी करके आणा साफ? ऊपर का भी सारा। छात संगवा के आणी है, कुछ बर्तन वो इंगे उंगे हो रहे हैं, सारे सुथरी तरियां लगा दिए। अर ना तो मेरे तै बूझ लिए, मैं बता दूंगी। चल कर ले। मालकिन, मैं कहूँ थी, जो मन्नै काम करया है उरै, पसंद आ गया आपनै? सारी ना बूझ ज्या करै। अरे बेटा, शुरुआत सै, आज तो तू आई ए है। तो फिर के बात होगी? मन्नै तो मेरी ओड़ तै जमा सुथरा काम करया है। अर मैं न्यू सोचूं थी, इब मैं आई जाया करूंगी रोज, अर माँ नै घर नै छोड़ आया करूंगी। बणाऊं चौधरण? चौधरण की बात कोनी मालकिन, बूढ़े हाड हो रहे हैं, माँ पे इतना काम बणता कोनी, फिर भी लागी रहवै है हिम्मत सी करके। मन्नै घणी मीठी मीठी बातां में उलझाण की जरूरत ना सै, पान दाब ले चौकस। मैं मीठी मीठी बात कोनी करदी मालकिन, मैं तो बस न्यूए पूछूं थी। ठीक सै, आज के बाद में कोनी पूछूं। जरूरत भी मत कर जाइए। अरे यार, या बात मन्नै सुणनी नहीं चाहिए दोबारा। ठीक सै मालकिन। भाभी, या कौन है? इन नजरां नै तोड़ ले, जब्बे बताऊंगी या कौन सै। कोई रिश्तेदारी में नहीं तेरा यार? इन कंगलां गेल्यां कित रिश्तेदारी जोड़ै सै तू? के बात भाभी? लागै में घणी सुथरी है यार। सुथरी सै नै, अपणे घर में सै, आपां नै के करणा सै इसका? क्यों मोरी आली ईंट तू चुबारे में लगाण लाग रहा सै? मतलब भाभी, मैं समझा कोनी। या मीरा के छोरे की बहू सै। अच्छा, या अमित की बहू सै? हाँ। भाभी, किसे नै सही कहा, कमल कीचड़ में खिलै। कमल तै भी कती टॉप की बहू लेके आऊंगी अपणे देवर की। क्यों भड़क ले रहा है? इसी इसी तो उसके पां दाबण में रहूंगी, जिकर तेरी भाभी के पां दाबण लाग रही सै। भाभी, इस तै सुथरी का तो बेरा तो मेरा तो इसी ले। हाँ, इसी। या उसके पासू में भी ना पावेगी। समझ गया? मन्नै तो भाभी, या ही और की बुरी लागै। ओ, कित ख्यालां में खो रहा, के बंडा है तू? के मेरा के भी अपणे घर आया करेगी रोज। हाँ, काम तो करवाणा ही पड़ेगा। और के, फ्री की रोटी थोड़ी ना मिलेगी ना, काम करेगी जब तो रोटी मिलेगी। ठीक है। ले, खा ले। मेरी तो भूख ए मर री कती। तू न्यू कर, एक गिलास पाणी प्या दे मन्नै। पाणी इससे हाथ ना मंगा लेना। तेरा दिमाग खराब हो रहा है के? भाभी। तेरे तै कही सै, खड़ा हो ले। अरे टेंशन मतना लेवै, कती टॉप की कती सुथरी बहू लेके आऊंगी। सारा गांव न्यू रुक्के मारैगा। हाँ, देख, छोरे का बहू लेके आए सै। अरे बढ़िया, देखण जोगी। जा, पाणी लिया तू। अर वो की कहन के देखै है? ढंग से दाब ले, मुक्के मार इन पे। ओहो। मालकिन, ये आपके देवर थे के? हाँ। इनकी नजर तो मन्नै मेरी खातर ठीक सी कोनी लागी किमे। ए, फालतू नी, एक शब्द भी नहीं बोल जाएगी मेरे देवर के बारे में। तेरे बरगी एक गरीब घर की ना, ये लिच्चड़पणे में बड़े घरां नै ताक्या करै, समझ गई ना? उस तै दूर रहिए और अपणे काम तै काम कर। तब इसमें मैं न्यू कहूँ थी मालकिन, घणी देर होगी, अब तो मैं घर नै चल जाऊं, घर का काम भी कर आऊं, सांझ आला फिर आ जाऊंगी थोड़ी देर। इबे वो काम रह रहा भीतर कमरा संगवाण का, तेरा बाप संगवाऊगा आके? इब तो संगवाया था मालकिन, सारा काम कर दिया मैंने, पोछा बारी जमा साफ सुथरा करके आ रही हूँ मैं भीतर का। अच्छा ठीक सै, तो पां दाब दे, पां दाब के फिर चली जाइए। ठीक सै। और चाय के टाइम पे आ जाइए। जल्दी आ जाऊंगी मैं, चिंता ना करो, एक बार घर संभाल आऊंगी। मंजू। हाँ मालिक। थोड़ा आराम आराम तै मार पोछा, रंग उतर जाएगा टाइलां का। ना मालिक, साफ कोनी होंगे ना तो फिर मालकिन दोबारा पोछा मरवाओगे। ज्यां तै एक बार मैं रगड़ रगड़ के साफ कर दूंगी सारी टाइलां नै। थोड़ा पाणी ले आओ ना एक गिलास। ले आऊं मालिक। ल्यो मालिक। मेरे तो एक बात समझ में नहीं आई, तू थारे घरक्यां नै ये नंगड़ा ब्याह क्यूकर दी, के देख्या लखी के घर में? हो लाला ना करया कर मेरे तै। मालिक, पाणी। अरे कोन्या इस हाथ में इसा करंट है, न्यू क्यों डरै है? ना ना जी, इसी कोई बात कोनी। आप जल्दी ही पाणी पी ल्यो, फिर मैं रख आऊंगी गिलास, झाड़ू पोछा जल्दी हो जाएगी। तो फिर किसी मौसम खराब हो रहा है, फिर मन्नै घरां भी तो जाणा है। पाणी के पी ल्यूं? इस थोड़ा पाणी तै तिस मिटै तो कोनी मेरी। कोई बात कोनी, मैं और ल्या दूंगी, जग भर के ल्या दूं पाणी का? ले, जग ए भर ल्या। लक्खी भी भाई बेरा नी कड़ै माला हाथ तोड़ लिया वो होगा। के हो गया? किस तरह बेसुध हो रही है? आप थे के? ना, किमे ना। किमे बात भी हुई होगी, बता तो दे। वो मैं न्यू कहूं थी स्याणा, मन्नै तो इस घर के मालिक की नजर ठीक सी कोनी लागी। के बावली बात करण लाग रही है? मानूं ये ऊं गंदे हैं, लेकिन इसा काम कोनी कर सकदे। ठीक सै। फिर इसका मतलब आपनै मेरे पर भरोसा कोनी? मैं झूठ बोलण लाग रही हूँ? किमे बात होई होगी जदे मन्नै आप तै ही कही है ना, मैं क्यों कहूँ थी? मन्नै आज तक किसे के बारे में किमे कोनी कही। स्याणी, भरोसा तो सै, फिर बात बता नै, के हुई है? वो मैं अगर पाणी पुणी पकड़ाऊं या फिर कुछ और सामान पकड़ाऊं तो मालिक सीधा मेरा हाथ ही पकड़ै है, और छोटा मालिक भी न्यू टेढ़ा टेढ़ा देखे जावै है। मतलब नजर इनकी मन्नै बढ़िया कोनी लागती, मन्नै सही कोनी लागते ये घर आले कोई भी। इसकी इतनी हिम्मत होगी? चल, बाय बाय। ना ना स्याणा, किसी बात करण लाग रहे हो? इनकी वजह तै आपणी दो रोटी चल रही हैं, तो मैं कोनी चाहती कि वे छीनैं आपणे तै। बस अपणे हाथ में है, कोई दिक्कत कोनी। दिक्कत क्यों कोनी? तू मेरी घरआली है और तेरी इज्जत कै आंच आओगी तो मैं खड़्या पाऊंगा हमेशा आगे। मैं मानूं इस बात नै, फिर मैं संभाल दूंगी। बस न्यू था, मैं एकली आण की टाल कर दूंगी, माँ नै गेल ले आया करूंगी। अपणी इज्जत तो अपणे हाथ में होवै, थमनै बेरा है इस बात का, तो क्यों रोला रबदा करें आपां नै? बड्डे लोग हैं तो थोड़ा बच के रहवांगे ना, तो ये फायदा है। स्याणी, मन्नै डर लागै है। आज तो या छोटी सी हरकत करी है, आगे चाल के के बेरा कौन सी बड़ी हरकत कर दे, फिर कित बड़ांगे? हाँ, तो इसका समाधान करो ना आप पहले। के इन्हें का काम करणा जरूरी है? और घणा ए बड़ा गाम है, घणा ए बड़ा देश है, तो और किते काम कर ल्यो आप, इन्हें के क्यों? मजबूरी है, और उस मजबूरी के कारण आड़े ही काम करणा पड़ रहा है। इसी के मजबूरी है आपकी, जो उरे काम करणा पड़ रहा है? बाबू नै ना इन पर 4 लाख रुपये लिए थे। अच्छा, फिर? फिर के, वो दिए कोनी गए हैं, इब तो उनका ब्याज ए तारण लाग रहे हैं। कितने साल हो गए? मन्नै तो जद तै सोधी संभाली है ना, उस दिन का ही देखदा आण लाग रहा हूँ। हैं? हैं के, 24 साल हो गए आज मन्नै देखदे नै। 24 साल हो गए आपनै, अर 4 लाख रुपये ना उतरे हैं बाबू पै इनके। बाबू के नशा नशा करै है के? पागल है के? बाबू पै तो बीड़ी का बैल भी कोनी। फिर बाबू में बीड़ी तक का बैल कोनी, ना बाबू नै छोरी ब्याही, बस आप आपका ब्याह करया है, उसमें 4 लाख रुपये लाग गए। ना अपणा इतना ढूंढ भाई बढ़िया घर ए बणा राख्या उन्नै, तो 4 लाख रुपये क्यों कोनी उतरे? स्याणी, ये तो 1 रुपया भी फालतू कोनी देंदे हमनै, बस ओढ़ण नै पहरण नै लत्ते दे दे हैं और खाण पीण का सामान भरवा दे हैं। कोई बात कोनी स्याणा। बेरा कोनी स्याणी, कद पैंडा छुटेगा, कद वो सुथरा दिन आओगा। इब आपके सुथरे दिन ही आओगे, चिंता ना करो आप, इसका तो समाधान जरूर होगा। के समाधान होगा? के करण आए थे आप? काम था किमे? तन्नै बुलाण आया था। अच्छा। माँ का सर दुखै था। चलो फिर, मैं आऊँ हूँ। वो मालकिन नै ना आज सारे बेड्डां के चादर चुदर कट्ठे कर दिए थे, मन्नै तो कपड़े धो भी दिए थे, फिर और ल्याके इतने सारे ढू कट्ठा कर दिया। वो धो धा के फिर फ्री होके ही आई हूँ मैं। इन्नै भी दिखे कोनी, एक तो मौसम खराब हो रहा है, न्यू कोनी बेचारी नै टेम सर घरां जाण दे। या बात तो मन्नै भी कही थी कि टेम सर चले जाऊं, फिर न्यू बोली ना, सारा काम करके जाणा है। इब के करूं, मन्नै तो बात मानणी ए पड़ी। माँ कह के जा रही है कि इनकी एक भी बात तले ना पड़न दिए, सारी मानणी तन्नै। मानणी पड़ेगी। आजा तावली। चलो, फिर माँ खातर गोली ल्याके दी के? भाभी। हाँ। आज सब्जी किसने बनाई थी? बूढ़ी बना के गई थी। क्या हो गया? जब इसी भुंडी सब्जी बनाई थी, खाणे जी भी ना करता। और मंजू आ रही, उस पर बनवा लिया कर सब्जी। मन्ने तो सब्जी बनाने का कह राखी सै, भाई सब्जी बना दिया करो, स्वाद होनी चाहिए। पर भाई मन्ने के बेरा भाई इसी घोळ जाएगी। असल में बताऊं के है, मन्ने रोटी ना खाई है इतनी, तो के बेरा पाटा किसी बन रही सै। चेक कर लिया कर, वा मंजू बनावेगी, स्वादिष्ट भोजन बनावेगी कति, जो तो होटल में बैठ के खावां। अच्छा, तो आजकल तन्ने उसके हाथ की रोटी बढ़िया लागण लागी? बनावे बढ़िया भाभी, इसी है कति जो तो मसूड़ा तोड़ ली। सही कहवे है। वो बुड्ढी के हाथ की रोटी बढ़िया कोनी लागे तन्ने? एक धेले ही कोनी, इसे मोटे मोटे रोट पाट देगी, और वा सब्जी, वो आलू नुक्के ने ऊपर धरे थे, और पानी अलग, आलू अलग। पानी इतना गेर राख्या है, कुर्ते काढ के गोता मार ले, तो आलू भी फाड़े ध्यान में आवे। कोई ना, इब आगे तै नू कह दूंगी, अक या ही बनाया करेगी रोटी सब्जी, बूढ़ी लगा दूंगी झाड़ू पोछे के और बर्तन के। हाँ। ठीक सै, और लत्ते धो लेगी बुड्ढी। भाभी, लत्ते भी कोन धोवां बुड्ढी पे, बुड्ढी पे तो ये ढाले काम करवा ले, खेत खात में भेज दे। मंजू पे करवाया कर सारा काम, लत्ते भी धो दे, बढ़िया लत्ते धोवेगी। बात तो तू सही कहवे है कति। ए भाभी, लत्ते भी तो महंगे हैं, और पाट पुट गया तो? इज्जी में धो देगी या तो, उसने बेरा कोनी इज्जी के होवे है। कोई ना, फिर मैं बता दूंगी उसने, फिर वो गेर के धो देगी वा। देख, बतावे भी बुड्ढी ने की, जिसने सारा ज्ञान है, उसने काम बता ने। उसे ने कहूँ सूं मैं, मंजू ने कहूँ सूं, मंजू ने बता दूंगी मैं। अरे मैं नू कहूँ था, मेरा भाई किन्ने जा रहा है, दिखा कोनी? जा रहा है, लगा भी ना लिया, और उसने नू कही थी जल्दी आ जाइए। वो के किते चला जा, उल्टा आवे, 2 घंटे बिना कोनी आवे, चाहे आड़ा पड़ोस में भेज दे, बत्ते मारण लाग जा, भौं, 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 भौं। लाग्या रहेगा, और फिर बिना चाय पिए उठे भी कोनी आगले के तै। आगले खुद नू कहण लाग जा, भाई तू जा। कहवेंगे बेशरम माणस ने। कत्ती नू पांच जना के भिड़े, अंगद का पैर सै। मैं तो नू भी कही थी, मखा बुआ का फोन आ रहा था, अर नू बोली, हरीश का फोन ना मिलता, एक बार बात करा दे। मखा क्यूकर करवाऊं, घर ने सै कोन्या, आओगा जब उसकी तो बात करवानी सै। अर वा 1 घंटा फोन नहीं काटेगी, चिपी रहेगी कती फोन के, ज्यूकर फोन के मां तेल गड़या आवे। फिर भाभी, बुआ फोन भी तो कई कई दिन मिलावे है, नू तावली क्यूकर काट दे। बात तो ठीक कहवे सै तू, के तो मिलाया भाई कोन्या, मिला लेगी जब काटण का नाम ना लेवे। सुना है के? नू कहूँ था, तेरी माँ का फोन आया है, तबीयत खराब हो रही है उसकी, और 10 एक दिन तने बुलावे है, मिल्या जा। 10 एक दिन बुलावे? मेरी माँ का फोन आया था? मेरी माँ का फोन मेरे फोन पे तो ना आया। तेरा बंद होगा, तेरा बाबा जी भी माने ही के? भाभी, तेरा फोन तो भी स्विच ऑफ पड़्या है, मैंने देखा था इब ताई। वो बार बार में बंद हो जा सै। के करूँ, बेरा ना के हो रहा है वो फोन का, मन्ने लगा वो खराब हो लिया। और वो नू कही, तू मेरा पीछा छोड़ दे। मन्ने कही उस बात पे ध्यान दे ले। फिर इबे क्यों ले जाइए, 20-30 हजार रुपये ले जाइए, बढ़िया डॉक्टर को दिखा लिए, बहुत ही घणी तबीयत खराब है। वो तो चल ठीक सै, वो तो मैं ले जाऊंगी, पर इब्बे ना जाऊं मैं तो, मन्ने तो सूट सिवने दे राखे सै, अर वा परसों देगी सूट, जब जाऊंगी मैं तो। आसी पागल सै, किसी लुगाई सै तू, तन्ने सूट प्यारा सै के माँ, हैं? कम से कम नू देख ले, आठ महीने तो बेचारे ने बुलाया है, हैं? वो भी तन्ने साल साल 6-6 महीने हो जाए जाई ने, मजबूरी में तो याद करी होगी। फिर आंदे रहेंगे सूट, होया जा। मेरा तो जाण का जी ना करता, तन्ने सच्ची बताऊं। तेरा तो ना करता, उसका तो मन उठ रहा है। माँ बाप खातर बालक के सब में हो हैं। सही कहवे है तू, पर फिर जाऊं क्यूकर, सूट तो ना सिमका रख्या मेरा, और सारे से पुराने पुराने हैं, पुराने मैं पहर के जाऊं नहीं। मेरी बात सुन, जो हन तू पहर जा, और अमित आवा 5-4 दिन में, नून की नून पकड़ाइए भाई, कॉलेज में जाओ जी। ठीक है भाई। बात ने। अच्छा, ठीक सै, तो फिर इब्बे जाऊं? हाँ, जा तू, और अगली का मन उठ रहा सै, जुल्म हो गया भाई। अच्छा। तेरे की मैं रूम है कोई नहीं। असल ऐसो आराम कोनी है तन्ने, माँ बाप का तो ध्यान कोनी इसका। के बात भाई, मौसी घणी तबीयत खराब हो रही है? अरे खांसी खराब हो जाए। पर खांसी गर्म के घबराने की जरूरत सै? और उसको सांस वाली दिक्कत सै। हाँ। भाई भारी हो जाए, चमासा मौसम सै, इसमें भी ज्यादा दिक्कत बन जाए फिर। या बात तो है भाई। और करे क्या, दिन की मेहमान सै, मिले होगी जाएगी। फिर भाभी है, तू चला जा एक दिन खातर। भाई, मन्ने टेम ना, मन्ने बहुत बड़ी काम सै। ठीक, जा, स्कूटरी छोड़ आइए अड्डा ती, बस में बिठा के आइए, कदे बस ना मिले। ठीक सै भाई। गई कोनी के थारे घरां तू? मेरी माँ तै मेरी बात हो ली, मैं तो दिवाली पे जाऊंगी। तेरा भी चोखा जी लाग रहा है, घर तै लिकड़न नै जमा जी नहीं करता। तो तू के मन्नै दुखी राखे सै जो मैं अपने घर क्यां पै ठाऊंगी? अरे मेरे तो न्यू था, मां सहारा लाग जा यार, किमे खर्चा पाणी दिया और तेरी माँ का हौसला हो यार। इबे तो काम चाल रहा है अगले का। ए, म्हारा हिसाब कर दे। यो के बोलण का तरीका है? ए, पहले तो मालकिन मालकिन करया करती, अर क्यां का हिसाब है? हिसाब कर दिया। म्हारा हिसाब कर दे तू। पीसे? इतने रुपये ले आए था हम। पीसे ले आए कित तै था म्हारा हिसाब करण खातर? पीसे थाम ले रहे म्हारे। पीसे तो म्हारे लिकड़ेंगे तारा। थारे पीसे लिकड़ेंगे? बता। कौन सी किताब पढ़ के आया था मैं? कौन सी किताब पढ़ के आई हूँ? न्याय की। न्याय? थारे धोरै, थारे धोरै कित तै न्याय आ गया? न्याय तो मैं करता आया हूँ, अर आज भी मैं ए करूंगा। न्याय? तन्नै न्याय भतेरा कर लिया, इब न्याय मैं करूंगी। तेरा पाप का घड़ा भर लिया, आज वो फूटेगा। के कहण लाग रही सै या? सही कहण लाग रही हूँ, पूछ इस पै, कितने रुपये मांगे हैं इनके? पीसे देणे सैं थारे पै। तो पीसे बताओ ना, फालतू बात क्यों करण लाग रहा है? घणी गोज पाट रही सै के? हैं? म्हारी चाहे गोज पाट रही हो या ना पाट रही हो, जो हिसाब है ना, वो हिसाब नक्की कर दो बस। भाई, ये तो कसूती मैडम आ रही है इनके। मैं वो कितने साल तै मांगे है रुपये? 35 साल तै मांगू हूँ। अरे यो तेरा धणी जिब ती होया भी ना था, थोड़े कोनी होंदे। 35 साल? हाँ, उतर तो कहीं पीसे। जो तू म्हारे कानी आ जा ना, मेरा भाई का। के कही? एक बार फिर बोलिए। हाँ, हाँ, सही ए तो कहूँ हूँ। सुनहरा मौका थारे धोरै, कर लो विचार। इस जबान नै संभाल के बात कर ले, ना तेरी घेटी नै तार के फेंक दूंगी। तेरी और तेरे भाई की करतूत मन्नै सारी बता दी म्हारे घरक्यां की। और के थाम के के गुड़ खिलाण लाग रहे हो। मैं न्यू कहूँ, बहुत जुल्म सह लिए, ईब नी, बहुत ओटी है थारी। बहुत ओटी? सारी जिंदगी बर्बाद कर दी इनका काम करते करते। कितनी दिहाड़ी है इनकी मजदूरां की? दिहाड़ी थारी नी, हम मांगते रखणा आज भी। इन पर तो ब्याज भी नहीं पाट्या आज ती। 35 साल हो गए इननै काम करते नी, और 10-15 साल तो इननै भी हो गए होंगे काम करते नी। तो वे पीसे कित गए? इब ते तेरे 4 लाख रुपये कोनी उतरे। अरे तो पीसे भी तो 35 साल तै मांगां हमें, 35 साल का ब्याज कट जाएगा। इसका दादा ने लिए थे पीसे, इसका बाप जाणे सारी बातां, इसका दादा मर गया पीसे खा के म्हारे। दादा मर गया, उसका पोता जिंदा है, और 35 साल हो गया हमनै लोग लुगाइयां कमांदे नै, और 15 साल तै छोरा, इब सारा हिसाब होगा। जब 15,000 महीने के लगावै ना, तो भी तेरे ब्याज समेत रुपये उतर गए, तो बचदे वे, हम मांगां तेरे, ना कि तू। यो तन्नै ढूंढ खड़ा कर रखा है ना, यो न्यूए ना बण रहा। ए, यो मेरे सासू ससुर की मजदूरी तै बण रहा है, इननै कमा के दिया है तेरी। वो पूछ, एक आदमी की दिहाड़ी कितनी हो एक दिन की? कितनी हो एक आदमी की दिहाड़ी? 200 रुपये हो और के, लुट जाएंगे। कौन सी दुनिया में रहवै है? 500 रुपये है दिहाड़ी, और 500 रुपया के हिसाब तै तू के सोचै है कि मैं हिसाब ना करूंगा? तू के, तेरे देवते भी हिसाब करेंगे। एक एक रुपया का हिसाब कढवा लूंगी, और तू ना करेगा, नहीं तो वे शहर के कोर्ट करवाएंगे हिसाब तेरा। वे कुकर करवाओगे? वे लेबर कोर्ट, ये न्यूए ना बण रे, जो तोरे बरगे मजदूरां की मजदूरी खावै है ना, उनका हिसाब हो रहा है। ना, ना, कोर्ट कार्ट में कोई जरूरत कोनी जाण की, अमित, कर दूंगा मेरा सारा हिसाब मैं। के हिसाब कर देगा? कितने रुपये बणे हैं? कितने साल तै कमाण लाग रहे हैं मेरे माँ बापू? दे दूंगा। 45,000 महीने के, साल के कितने हो गए? 5,40,000। वो हिसाब कित जागा? तेरे 4 लाख रुपये काट के बाकी का हिसाब म्हारा कद करेगा तू, न्यू बता। और तै नहीं करेगा तो घसीट के ले जाऊंगी, या सोच लिए। ना, ना, कर दूंगा मैं। कद कर देगा? समझा दे मीरा। तै न्यू कोनी मानै, मन्नै तो कोर्ट में बड़ना ही पड़ेगा। ना, ना, बड़न की जरूरत ना है, हम न्यू करांगे, 10 एक लाख रुपये तो हमने दे देंगे। 10 लाख? न्यू ना बुढ़ावै, अर ना मैं बुढ़ूं, ये बुढ़ गए, भोळे थे मेरे सासू ससुरे, दिमाग तै पैदल थे, पर मैं ना सूं। 5 और 15 में, अमित, 15 दे देंगे। कद दे देगा ये 15 लाख रुपये? पांचवां दिन थारे घरां पुचा दूंगा, हाण की भी जरूरत कोनी। ठीक सै। पांचवा दिन, जै छठा दिन हो गया, तो फिर देख लिए, तेरी रेल ना बना दूंगी। ना, ना, भेज दूंगा। चल, याद रखिए, आणा ना पड़े दोबारा। इब कोनी बोलै माँ वो। मंजू। हाँ माँ। न्यू कहूँ, किते आपां गलत तो नहीं करया इब भी? माँ, किसी बावली बात करण लाग रही है। आपां गलत कोनी करके आई, इब भी उन खातर तो सही ए करके आए हाँ। जै आपां सही तरीका ते हिसाब करांगे ना, तो 15 लाख रुपये और अपने लिकड़ेंगे। हाँ बेटी, तन्ने हिसाब करे तो अपने तो साल में ही उतर गए, बचदे रह गए। देख। तो माँ। क्यूकर फ्री में काम करया करदे। 34 साल फ्री में काम करया माँ तमने। थम भोले थे माँ, अर थारे भोलेपन का फायदा ठा लिया इनने। पर इब ना माँ, तू चिंता ना करे। तेरी बेटी मेरा बेटा पढ़ के किते लाग जांदा, इस कमीण ने स्कूल में भी कोन जाण दिया। कोई बात कोनी माँ, सब सही होगा। ठीक, चिंता ना करो।